नवाब खान, तुझी ऐं सिजावल जी दुश्मनी पंहिंजी जाइ। ऐं हा, मां इन दुश्मनी जे विच में अचणु नथो चाहियां। तव्हां हाणे ईअं न कयो, मुंहिंजो नालो वठी पंहिंजी दुश्मनी पिया निभायो। शेर अली, जेकॾहिं मां कमज़ोर हुजां त पोइ तुंहिंजो नालो इस्तेमालु करे सघां, जॾहिं त तोखां वधीक ताक़त मुंहिंजी आहे, मां तुंहिंजो नालो छो इस्तेमालु कंदुसि? ॾिस नवाब खान, मां हिते तो वटि ताक़त आज़माइण कोन आयो आहियां त केरु ताक़तवर आहे त केरु कमज़ोर आहे। बस मां तोखे सिर्फ़ इहो ॿुधाइण आयो आहियां, तंबीह करण आयो आहियां त तुंहिंजे तरफ़ां मूंखे को बि कंडो न लॻे। मुंहिंजे तरफ़ खां मुतमइन थी, मां तव्हांखे को बि नुक़सान न पहुचाईंदुसि। अञा बि थी सघे थो त तव्हांखे कुझु फ़ाइदो ॾियण जी कोशिशि कयां। नवाब खान, जेकॾहिं तूं मुंहिंजो दोस्त बणिजी रहंदे त तूं मूंखे हिकु सुठो दोस्त पाईंदे। ऐं हा, जेकॾहिं तूं दुश्मनीअ ते लही आहे नवाब खान, पोइ तोखे बि चङी तरह ख़बर आहे, इन तरह खे बि चङी तरह ख़बर आहे त शेर अली रख रखाव करण वारो पुट ई न आहे। मां उमीद थो कयां त असां ॿिन्ही जे विच में के बि इख़्तिलाफ़ पैदा न थियनि। तव्हां मुतमइन थियो शेर, तव्हांखे मां को बि नुक़सान रसाइण नथो चाहियां। अलाह कंदो त असां ॿिन्ही जे विच में कुर्ब पइजी ईंदो। हिन मरीज़ जे कंडीशन जे बारे में कुझु ॿुधाईंदो? फ़िलहाल असां कुझु नथा अची सघूं, वधीक डॉक्टर ॿुधाईंदो। ठीकु आहे, तव्हांजी महिरबानी। का बि ज़रूरत हुजे तव्हां अचे मूंसां काउंटर ते ॿाहिरि मिलो। सुडल मूं ख़बर ॿुधी आहे त बहावल खे गोलियूं लॻियूं ऐं हुनखे इस्पताल खणाए विया। मूसा, इहा ख़बर असांखे पई आहे। इहो कमु करण वारा ई तव्हां आहियो ऐं तव्हां वरी चओ था त असांखे ख़बर ई कोन्हे। मूसा, असांजी कहिड़ी दुश्मनी बहावल सां? दुश्मनी तव्हांजी न, पर मीर जी हुन सां हले पई। हिन महिल तूं ऐं सोढल ॿई मीर जी सॼी बाह आहियो। ऐं ॿी ॻाल्हि, सोढल चाचा बहावल ऐं वक़्त खां पंहिंजो पलांद वठण पियो चाहे। इहा हक़ीक़त आहे मूसा, त मां वक़्त ऐं बहावल खां पलांद करणु चाहियां थो, पर इहो कमु असांजो न आहे। इहो कमु जेकॾहिं तव्हांजो न आहे त पोइ ॿियो केरु थो थी सघे चाचे बहावल मथां हमले करण जो? हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधायो, किथे मूंखे फासाइण जी तव्हां इहा साज़िश त कोन पिया कयो? मूसा, तो लाइ साज़िश केरु कंदो? वक़्तु वॾो कमीणो शख़्स आहे ऐं हू नथो चाहे त मूसा ॿाहिरि आज़ादु कोन्हे। जांच कर या मूसा, किथे इहो कमु नवाब खान जो त न आहे? इहो कमु जेकॾहिं नवाब जो हूंदो त इहा ॻाल्हि मूंखां कोन लिखंदी। शाम ताईं इहा समूरी हक़ीक़त साम्हूं अची वेंदी। कॾहिं कॾहिं मां सोचींदो आहियां त 2-3 सालनि लाइ मरी वञा, कुझु सालनि खां पोइ वरी जहिड़ो थी अचे तुंहिंजा लक्षण ॾिस। अदा कुझु थिए ई नथो, वॾो भाउ थी पियो आहे, न त टके जी इज़त कयां, पर छॾ भेनरुनि खे केरु चवंदो आहे लक्षण? तूं पंहिंजा लक्षण ॾिठा आहिनि? वॾो सुरीलो आहे तूं। वधी मुंहिंजा लक्षण केॾा बि बुरा छो न हुजनि, वेठो त पंहिंजे घर में आहियां न, त वांगुरु परावन दर ते धिका त कोन थो खावां। हा, जॾहिं तॾहिं तूं मेणा ॾींदो आहे मूंखे त मुंहिंजो घर आहे, निकुर घर मां निकुर। हे जेके 3 माड़ तुंहिंजी बिल्डिंग आहे न, वॾा हिन में टाइलियूं ऐं मार्बलूं लॻल आहिनि, इन में मुंहिंजो बि हिसो आहे। मूंखे बि अबे अमड़ ॼणियो, रुगो पुटनि जा हिसा न आहिनि थींदा, भेनरुनि जा बि थींदा आहिनि। जेकॾहिं एतिरो ई अथई पाण में, एतिरी सघ अथई त पोइ हल कोर्ट कयां थी केस, टकरायां त तोखे। कहिड़ो हिसो, छाजो हिसो? अञा बि असांजो हिसाब किताब तोॾे हूंदो, डाच डावण में सभु कुझु खाई वई आहियां, हिसो थी वठे। छाजो हिसाब किताब, छाजो करे छॾियई न मुंहिंजो ब्लड प्रेशर हेॾे होॾे। हाणे वञाई थी कोर्ट, वञाई थी कयां थी तोते केस।
वॾो आयो मिल्कियत मो हिसो न ॾींदो। कोरट वेंदी हा हा वञ कोरट। मां बि मूसा खे ॿुधायां थो त तुंहिंजी पुफी कोरट वञण जूं धमकियूं थी ॾे। टंगू त भञई छाजे लाइ मूसा खे दाह ॾींदे? जेकॾहिं सिधो थी तूं हलंदे हक़ इंसाफ़ कंदे त पोइ मां छो वेंदमि कोरट। अॼु हेॾ हथ थो बट महिरबानी कर मूं ते थोरो कर मूसा ते थोरो कर। तुंहिंजी किरकिर मां असां बेज़ार थी पिया आहियूं। वञी पंहिंजे मुड़ुस सां रह जान छॾ। अलाए त छो थी वञा मां हितां अलाए त छो थी वञा। ए मां घर कोन छॾींदमि इते ई रहंदमि इते ई। हिन खट खे पकड़े वेही थी रहां मकड़ खे बि इते ई घुराईंदमि। इन ई घर में रहंदासीं असांजो हिसो आहे हिन घर में। अमन सोराना पक समझो त बहाल खे मारण में वक्त जो ही हथ आहे। उन सां वक्त खे कहिड़ो फ़ाइदो पवण वारो आहे? अहमद बहाल जे अॻियां पोयां को बि कोन्हे को। वक्त चाहे इहो थो त मां बहाल खे माराए उन जी धी सां शादी कया ऐं मिल्कियत जो वारिस बणिजी वेही रहां। तूं छा थो सम्झी मीर वक्त खे छॾे ॾींदो? मीर मूंखां ऐं मूसा खां अलॻि थी चुको आहे ऐं हींअर मीर जी का बि हैसियत कोन्हे का। रही ॻाल्हि वक्त जी सो वक्त सां नवाब खान ॿधल आहे। ही जेको बि कुझु थिए थो न उहो नवाब खान जे इशारनि ते थो थिए। जे नवाब खान जो वक्त जे मथां हथ आहे न पोइ इहो नवाब खान बावल जूं पाड़ू ज़रूरु खोटींदो। बहाल ऐं मूसा पाण में हिकु आहे त बहाल जी ताक़त बीड़ी हुई पर जॾहिं वक्त जे शैतानी चालियुनि में अची वियो आहे न उन खां पोइ बहाल जी हालत कंहिं निंधड़ के ॿार खां घटि न आहे। जेकॾहिं वक्त बहाल खान खे मारण जे चक्कर में आहे त पोइ इहा ॻाल्हि बहाल खान खे सम्झ में छो नथी अचे? नवाब खान खां वधीक शातिर माण्हू ॿियो को हूंदो ई कोन। नवाब खान चङनि भलनि खे बेवकूफ़ बनाइण जो फन थो रखे पर बहाल खान त नवाब जे अॻियां हिकिड़ो मामूली अगड़ियुनि जो गुॾो आहे। अस्सलाम वालेकुम। अची विया मीरा? हा छोकिरी किथे आहे? राणी खे मां ॿाहिरि बीहारे आयो। मां सोचो त उतां अॻिते महिमान हूंदा सो हुन करे। सजाउल खान दोस्त त ॿिया बि खोड़ आहिनि पर मां तव्हां ते एतबार करे पंहिंजी इज़त तव्हांजे दर ते वठी आयो। मीरा सजाउल खान नंगन ते सिर ॾियण बि ॼाणे त वठण बि ॼाणे। हाणे तव्हांजी हिफ़ाज़त मुंहिंजो ज़िम्मो आहे। तव्हां तरफ़ हर वधंदड़ कदम खे हाणे सजाउल खान जो मुक़ाबिलो करणो पवंदो। तूं कंहिं ॻाल्हि जो कमु न कर। कुझु ॾींहं छोकिरी खे मुंहिंजे घर में रहण। कुझु ॾींहंनि खां पोइ मां पंहिंजे ई ॻोठ में तुंहिंजे लाइ घर जो बंदोबस्तु कयां थो। जीअं ई घर जो बंदोबस्तु थी वेंदो तव्हांखे मां उते रहाईंदुसि पोइ तव्हां हमेशह जे लाइ उते ई रहंदा हिन ॻोठ। ठीकु आहे सजाउल खान जी तव्हांखे मुनासिबु आहे। मिरान तूं वे त मां न्याणी खे घर छॾे मोटी पहुचां। अकबर जी बाबा साईं। मेरे को ख्याल रखियो। मीरा चाचा बहावल ज़िंदा आहे। तव्हांजा हमरा मुकम्मल कमु न करे सघिया। जेकॾहिं मुंहिंजा माण्हू कम जा हुजनि हा न मूसा सां हथ मिलाइण जी मूंखे का बि ज़रूरत महसूसु कोन थिया। चाचा बहावल खे हुन जाइ ते मूं मोकिलियो हुयो। हाणे हुनजो शक मूं मथां ईंदो त हुनखे माराइण मां थो चाहियां। इहो इल्ज़ाम त तूं मीर मथां हणी सघी थी। बाबा साईं मीर तव्हां सां कोन थो ठहे त मां चाचा बहावल खे कीअं यकीन ॾियाराईंदुसि। बहावल खे बेवकूफ़ बनाइण तुंहिंजे लाइ कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे? बाबा साईं कोशिश कंदुसि ॾिसां त मसइलो किथे थो पहुचे। मेरो न्याणी कुझु ॾींहंनि लाइ असांजी महिमान आहे। हिते असांजे घर में रहंदी। न्याणी जो वधि ख़्यालु रखिजे। कंहिं शइ जी तकलीफ़ न थियणु घुरिजे। अॻे कंहिं महिमान खे तकलीफ़ आई आहे जो हाणे ईंदी? मां थोरो ॿाहिरि थो वञां। उतां त कुझु महिमान आहिनि त मानी जल्दी तयारु करे वठो ऐं ॿार उतां मानी करे थी वठां। छोकिरी बाबा तूं असांजे न्याणे न धीउ जे बराबरि आहे। हीउ घर तुंहिंजो पंहिंजो। कंहिं बि ॻाल्हि जी तकलीफ़ न सम्झे। जेकॾहिं कुझु तोखे घुरिजे त मेरू खे ॿुधाइजे। हिन घर खे पंहिंजो ई सम्झाए बाबा। मां सम्झां थी त तूं मां बावल जी धीउ आहियां।
उहा दी जंहिंजी ज़ोरी मीर सां शादी थी। खणी जो मुंहिंजी उहा शादी ज़बरदस्ती थी, पर मां उन शादी खे क़बूल कयो ऐं मीर सां मां पाण हिते निकिरी आई आहियां। शायदि तुंहिंजे पीउ हिन शादी खे क़बूल कोन कयो, तॾहिं तूं सिजावल जी पनाह में आई आहीं। ख़ुदा कंदो त बाबा जल्द राज़ी थी वेंदो। असांजी बि इहा ई दुआ आहे, अलाह कंदो तुंहिंजो पीउ जल्द राज़ी थींदो ऐं तूं पंहिंजे घर वेंदी। तूं वेह त मां तोला मानी करे अचां। छा हिन हालत में मूंखे मानी वणंदी? मालिक भलाई कंदो, जेके मसला आहिनि सिजाल हल कंदो, तूं परेशान न थी। सूबेदार सच सच ॿुधाए त बहावल ते गोली हलाइण वारो आख़िर हुयो के? बहावल सीरियस हालत में आहे ऐं जीअं ई हुनखे होश ईंदो त असां हुन खां बयान वठी वठंदासीं। वरो गोड़ी का पा सूबेदार, वरो पलस्तर आहे। बहावल जे बयान खां अॻ में तूं मूंखे तो गुनाहगार सम्झी? न सजावल, तोखे हेॾो ई कोन पिया सम्झूं। मूंखे फोन करण पुछां तुंहिंजो कहिड़ो मक़सदु आहे, इहो ॿुधाए। इहो ई पुछणो हुयो त तव्हांजो शक कंहिं तरफ़ वञे पियो। बहावल खे कंहिं मारण जी कोशिश कई हूंदी, तव्हांखे का ख़बर आहे? सूबेदार नवाब खान खां सवाइ इहो ॿियो केरु थो थी सघे? नवाब खान त मीर मथां केस दाख़िल कराइण जो पियो चवे। सूबेदार ॻाल्हि ॿुध, धकी अञा बेहोश आहे, हुनजा वार सभु भॼ भॼा में पूरा लॻा पिया आहिनि ऐं तूं उन्हनि जे दुश्मननि जे चवण ते एफआईआर कटींदे। मूं केस दाख़िल नाहे कयो, पर तव्हां खां इहो पुछां पियो त सच में इहो कमु नवाब खान कयो हूंदो? हा सूबेदार, इहो कमु नवाब खान जो आहे। मूंखे अथई जेतिरो माल कढी सघीस थो न, कट नवाब खान। सलाह ॾियण लाइ महिरबानी सजावल खाना। कमीणो कंहिं जाइ जो इन ॻाल्हि खे अड़ ठाहे पहिरियों त सॼो ॻोठ भुरींदो, पोइ वञी विझंदो असल माण्हुनि में हथ। वॾो पलस्तर ही सूबेदार, वॾो पलस्तर। इजाज़त कम त ख़राब थी वियो। नवाब खान हिकिड़ो कमु चयो, तो ॿीहर सां न थी सघियो। थाना मरान जो वियासीं, पर बहावल खे मामूली ज़ख्मी कयोसीं। मामूली ज़ख्मी न आहे वरियाम, गोलियूं लॻल अथसि, गोलियूं कोन बचंदो। वरियाम जेकॾहिं बहावल मरी थो पए त ठीकु आहे, जेकॾहिं इहो बची वियो न त नवाब खान जे हथां असांखे केरु बचाईंदो? असां तो हुनखे मारण जी पूरी कोशिश कई, पर जे बची वियो त हुनजा भाग। बहावल जेकॾहिं बची वियो न त उनजो भाग न, पर असांजो निभाग हूंदो। पोइ त नवाब खान असांजी पुठी तां खल ई लाहे छॾींदो। हिकिड़ी सची सची ॻाल्हि ॿुधाए मूंखे, बहावल खान ते गोलियूं तो हलायूं या तुंहिंजे माण्हू? छा बहावल ज़ख्मी आहे? वो ज़ख्मी न आहे, पर तमामु सीरियस हालत में अस्पताल दाख़िल थई। ये ॻाल्हि तव्हां सां कीअं कई सजावल खान? सूबेदार फोन कई, फोन करे मूंखे ई ॿुधाई त बहावल खान मरणी हालत में अस्पताल में आहे। छा इहा ॻाल्हि तव्हां राणी सां त नाहे कई? ई राणे एतिरो ॿार त मां बि अहिड़ियूं ॻाल्हियूं करे छोकिरी खे परेशान कया। सिजावल खान इहा मूं मथां भलाई कजो त जीअं इहा ॻाल्हि घर ॾे ख़बर न पवे। हीअ त घर ॾे त इहा का ख़बर कोन पवंदी, उन खां तूं बेफ़िक्र रह। असुल हक़ीक़त छा आहे इन जी त तोखे बि ख़बर हूंदी। मूंखे वञी पंहिंजे दोस्त सां मिलणो पवंदो, उन खां पोइ ख़बर पवंदी। मेरा मानी जो चई आयो न सिजावल खान, हिन वक़्तु मानी न वणंदी, बसि हिकिड़ी भलाई कजो, सूबेदार खे पलण जी कोशिश कजो, इन में मुंहिंजो को बि हथ न आहे। हीअ त मां त पंहिंजी तरफ़ां पूरी कोशिश कंदुसि। सिजावल खान, मां हाणे हलां थो, राति ताईं मोटी ईंदुसि। हीअ त थोरो एहतियात रखिजे, ख़्याल सां वञिजांइ, छोकी जेको बहावल सां थियो आहे इहो साॻियो कमु तव्हां सां नवाब खान बि करे सघे। तव्हां परेशान न थियो, हिन नवाब खान जे कुतनि खे मोह ॾियण जी सघ रखां थो। बाबल साईं, मीर बहावल जी छोकिरी खे भॼाए वठी वियो आहे। इहा सची ख़बर? कसम सां बाबा साईं, मूं पंहिंजे न शरीफ़ अखियुनि सां ॾिठो आहे। वाह गुलण वाह, इहा त नख जी ॻाल्हि ॿुधाई।
ख़बर लख जी आ बाबर सी 50,000 बदलाणियम न 50,000 कुछ न बाबर रे ये गाल के ये गाल क्या के बुधाई थी साहब न बाबर साईं दिन सामू जो छा सब का पेरी तव्हां के या ख़बर नहीं आ तो पोइ वन यो पढ़ो 70 राज्य में घुमा है इन गोठ का शुरू थी ऐं आखिरी गोठ ताईं पढ़ो तो जो अचण घुर्जे इन्हीअ नवाब खान वध में वध मुंहिंजी इज़त कई जॾहिं त मां नवाब खान सां विढ़ियल हुयुसि असां ठहंदा बि पाण में कोन हुयासीं मूंखे इहा ॻाल्हि सम्झ में कोन थी अचे त हिन नवाब खान मुंहिंजी एॾी इज़त छो कई कई त हिन जे पुठियां नवाब खान जो कहिड़ो मक़सदु वॾा नवाब खान तव्हांजी इज़त उन लाइ थो करे छो त उहो तव्हां सां दुश्मनी करणु नथो चाहे वॾा मां त चवां थो नवाब खान खां हथ मिलाए उन मां मक़सदु हासिल कयूं मां मक़सदु हासिल करण जे लाइ इन नवाब खान जी चमचागिरी कयां हेठां ई कयां हरगिज़ न ज़मीन ॿ टुकर थी पए आसमान हेठि किरी पए पर शेर अली कॾहिं बि न वॾेरे जी चमचागिरी कोन कंदो हा बाक़ी जेकॾहिं इज़त ॾींदो त इज़त मूंॾों बि वठंदो न त इहो भोतार नवाब खान पंहिंजी जॻह ते ख़ुशि मां पंहिंजी जॻह ते ख़ुशि वॾा नवाब खान त दुश्मनी असां सां करण ई नथो चाहे जेकॾहिं दुश्मनी न कंदो भली न करे असांखे वरी कहिड़ो शौक़ु आहे हुन सां दुश्मनी करण जो वॾा पहिरियां सिजावल जा रस्ता तंग कयो ऐं हुनखे गोॾनि भर झुकायो हा ज़ोहिब सच थो चई सभ खां पहिरीं ये सिजावल जो बंदोबस्तु करणो पवंदो जेसीं ताईं इन्हीअ मस्त उठ सिजावल खे नक में नाकेली विझी गोॾनि भर झुकायो मुंहिंजो नालो बि शेर अली न आहे तॾहिं त मां हर वक़्तु चवंदो आहियां सॼण कोई कोई दुश्मन हर कोई सोडल सही सही ॿुधायो बहाल खान खे ज़ख़्मी करण वारा तव्हां आहियो या को ॿियो वक़्तु मुंहिंजे नज़ीर जे पोयों हुयो असां तो निकिरी वियासीं ऐं पोइ ख़बर पई त कंहिं बहाल खान जे मथां गोलियूं हलायूं आहिनि त मीर किथे हो इहा ख़बर न हुई त उन वक़्तु मीर किथे हुयो इहो कमु मीर जो न आहे मीर बहाल खान सां ठाह करण जे चक्कर में आहे त पोइ हुन मथां गोलियूं कीअं हलाईंदो त पोइ इहो पक सम्झो त इहो वक़्तु आहे जेको बहाल खे मारण थो चाहे ऐं उहो इल्ज़ाम तव्हां ते ऐं मीर ते हणण थो चाहे राणी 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 ओ राणी राणी ओ राणी बच्चे कंहिंखे पियो ॻोल्ही रोट राणी नज़र न पई अचे कोन राणी इहा छोकिरी मीर सां थी उॾामी आई ईअं सम्झ झिरकी झाटे जी महिमान थी आई या तूं कहिड़ी बकवास थो करी कोन बकवास कोन थो कयां पर त हक़ीक़त इहा आहे त राणी तव्हांजे मुंहं में धूड़ विझी हली वई बस कर हाँ कहिड़ो बकवास थो करी हाँ ॿुधाए ॿुधाए हथ कढ गिचीअ मां वक़्त जहिड़ो हैरत आहीं वञी मीर खे पूरो कर कुख में बंदूक हणी जेको ॾींहं ॾिठे जो ॻोठ वारनि जे साम्हूं राणी खे वठी तव्हांजो मुंहुं कारो करे हलियो वियो आहे नवाब खान मां सुभाणे निकाह कंदुसि उन करे तव्हांजो हिते हुजणु मुंहिंजे लाइ लाज़मी आहे मुंहिंजे हुअण या न हुअण सां को फ़र्क़ु कोन थो पए शादी वई तूं सादगी सां थो करी हा पर इहा ॻाल्हि ज़हन में हुजे त बहावल ज़ख़्मी आहे ऐं उन में जेकॾहिं तुंहिंजा हथ आहिनि त पोइ पुलिस निकाह जे वक़्तु अची सघे इहो कमु मुंहिंजो न नवाब खान पर मीर जो मूंखे बि ईअं ई थो लॻे छो त रुगो बहावल ज़ख़्मी न आहे तो
पर बावल जी छोकरीअ खे बि मीर खणी वियो आहे। छा मीर राणीअ खे घरां वठी वियो? हा मूसा, इहा पकी ख़बर आहे, ख़ाली अफ़वाह न आहे। पोइ त मीर इहो तमामु ग़लति कमु कयो आहे नवाब खान। हिकु त मीर इहो कमु करे न, पर जेकॾहिं इहो कमु कयो अथई त बावल खे रुॻो ज़ख़्मी न करे आहे, बल्कि हुनखे पूरो करे छॾे। हाणे सोच त जेकॾहिं बावल बची थो वञे त छा मीर बावल खां बचंदो? नवाब खान फ़िलहाल इहो किस्सो तमामु अॻिते निकिरी, पर इहा ख़बर पई त मीर राणीअ खे किथे लिकायो? जेतिरो मुंहिंजो अंदाज़ो आहे त मीर ही ॻोठ छॾे वियो। आख़िर वक़्त ई बहावल खां इहो केतिरो निकितो। जॾहिं बि उन्हनि जे साम्हूं आयो न, उते पूरो कंदसि। तूं छा थो सम्झी गुलण? असां इन मीर खे बश्क कंदासीं तमामु जल्द। तोखे इन मीर जो लाश मिलंदो गुलण, लाश। वक्त जेकॾहिं तव्हांखे पंहिंजो मुंहुं धोइणो आहे न, इहो कमु तव्हांखे करणो पवंदो। कोन बख्शींदासीं मीर खे, हाणे कॾहिं कोन बख्शींदासीं। पर मीर मरंदो, मरंदो मीर। सालू इहा ॻाल्हि सची आहे? कहिड़ी ॻाल्हि मुंहिंजा जानी? लीमो चए पियो त छोकिरी राणी मीर सां भॼी वई आहे। ॾिस न बचल, इहा राणी तोखां बि वधीक दिलेर निकिती। उहो कीअं? उहो ईअं जो छोकिरी खे एॾी दिलि आहे जो पंहिंजे आशिक सां निकिरी हली वई, ऐं हिकु तूं आहीं जो मूंसां हलण लाइ तयार ई न आहीं। मुआ, राणी ऐं मीर जो त निकाह थियल हुयो न, जेकॾहिं उन सां हली वई त छा थी पियो? जेकॾहिं उन्हनि जो निकाह थियल आहे त असांजो निकाह बि थी पवंदो। तूं रुगो दिलि ॿध। लीमो मरंदो त असांजो निकाह थींदो। लीमो मरंदो त असांजो निकाह थींदो। पोइ तूं मूंसां निकाह जो वाइदो कर, लीमे खे माथो पूरो कयो। जेकॾहिं तूं लीमे खे मारे सघें थो न, त पोइ हुनखे पूरो कर। निकाह जो पोइ सोचींदासीं। पोइ सोचण कार न आहे, पहिरियां पको वाइदो कर। वाइदो नथी कयां, पहिरियों तूं लीमे मां मुंहिंजी जान छॾाए, पोइ सोचींदसि। जेकॾहिं तूं लीमे मां एतिरी बेज़ार आहीं न, तमामु जल्द मां तुंहिंजी लीमे मां जान छॾायां थो। जेसिताईं तूं लीमे खे नथो मारी न, त मूंसां मिलण बि न अचिजांइ। हा हा करे छा थी? चरिया छा? ॿ ॾींहं तुंहिंजो दीदार न कंदुसि त मां मरी वेंदुसि, पोइ लीमे खे कीअं मारींदुसि? मरण खां पोइ बि को जहिड़े माण्हू खे मारे सघे थो छा? बाचुला भैया जी, मुंहिंजे मथां हमलो करण वारा नवाब खान जा माण्हू। FIR नवाब खान ते कटरा। न चाचा, FIR नवाब खान जे माण्हुनि जे मथां न, पर FIR असां मीर ते कटराईंदासीं। मीर ते चाचा। जीअं त मुंहिंजे मथां नवाब जे माण्हुनि हमलो करायो आहे, FIR नवाब जे मथां थींदी, मीर जे मथां छो? उन करे जो मीर सोट राणीअ खे घरां भॼाए वियो आहे चाचा। छा राणी मीर सां निकिरी वई? हा चाचा, मीर राणीअ खे भॼाए वियो आहे। मीर जे मथां जेकॾहिं असां FIR कटराईसीं त मीर सोट राणीअ खे सिधो कोर्ट में चाढ़ी। राणी मीर जे हक़ में बयान ॾींदी त पोइ असांजो केस ई डोड़ी वेंदो। चाचा, हाणे मीर जे मथां अगवा जो केस नाहे दाख़िल कराइण, हाणे मीर जे मथां तव्हांजे माण जो केस दाख़िल कराईंदासीं, त पोइ मीर खे 7-8 साल सज़ा लॻी। मीर जी सज़ा 8-10 साल न आहे, वक़्त मीर जी सज़ा सिथी कोडी आहे। चाचा, मीर खे बख़्श असां बि कोन कंदासीं। मीर जे पोयां पुलिस खे लाहे छॾींदासीं। बाक़ी रहियो नवाब खान, उन जे माण्हुनि खां तुंहिंजो ज़रूरु प्लान कंदुसि चाचा। ठीकु आहे वक़्त, जीअं तोखे मुनासिब लॻे। कंहिंखे बख़्श नाहे करणो चाचा, सभिनी खां गाए वॼाए प्लान वठणो। सोप सीरियल तकरार तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटी में। विजिट कयो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।